गरियाबंद म भारतीय जनता पार्टी के पूर्व विधायक अउ मंत्री अमर अग्रवाल ह चुनावी घोषणा पत्र ल लेके करिन बइठका। अवइया विधानसभा चुनाव ल लेके भारतीय जनता पार्टी ह अपन घोषणा पत्र के तैयारी शुरू कर दे हे। एखर बर पाछू दिन म भारतीय जनता पार्टी के बड़े पदाधिकारी मन केहे रिहीन कि हर विधानसभा क्षेत्र म जाके पार्टी के नेता मन उहां के कार्यकर्ता अउ आम नागरिक से घोषणा पत्र में शामिल करने वाला बिंदु के जानकारी प्राप्त करही। इही विषय म अमर अग्रवाल ह गरियाबंद के सर्किट हाउस म आज भाजपा कार्यकर्ता मन के बैठक लीन अउ घोषणा पत्र तैयार करे बर स्थानीय जनता मन के विचार घलो मांगिन। उनकर कहना रिहिसे कि घोषणा पत्र में जनता के समस्या अउ मांग ल शामिल करे के बाद ही भाजपा ह जनता के समर्थन प्राप्त करे के कोशिश कर सकत हे। आपने इस सरकार को देखा है, विकास के काम पूरी तरह से ठप हो चुके हैं, भ्रष्टाचार खतरे के निशान से ऊपर बह रहा है। इसके साथ ही कानून व्यवस्था पूरी तरह से ध्वस्त है। छत्तीसगढ़ नशे के युवा गिरफ्त में फंसते जा रहे, किसानों के साथ एक तरफ देती है, दूसरी तरफ निकालती है। मैं तो यही आग्रह करूंगा, 4.5 साल आपने देखा है और उस 15 साल के भी कार्यकाल को देखा है, तुलनात्मक अध्ययन करिए और हमको फिर से सरकार बनाने का एक मौका और दो। इसको हम गढ़ के दिखाएंगे और इसको विकास करके दिखाएंगे और आप लोगों के साथ करके दिखाएंगे, यही आग्रह। इही कड़ी म भारतीय जनता पार्टी के दूसर नेता मन घलो अलग-अलग विधानसभा क्षेत्र म जाके स्थानीय जनता अउ उहां के भाजपा कार्यकर्ता मन के विचार ल इकट्ठा करत हें, जेखर ले जम्मो विचार अउ मांग अउ समस्या ल मिला के पार्टी के प्रदेश स्तर के घोषणा पत्र ल तैयार करे जा सके। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज।